हेलो एवरीवन, आज हम लोग नागपुरी का छठा क्लास देखेंगे। अध्याय 4, मध्यम पुरुष वाचक सर्वनाम। ठीक है, तो चलिए क्लास स्टार्ट करते हैं। नागपुरी कर मध्यम पुरुष वाचक सर्वनाम कर आपन विशेषता है, मतलब इसका एक खास विशेषता है ना। इकर प्रयोग और उच्चारण कर सामान्य और विशेष रूप कर चलते नागपुरी भाषा कर सुंदराई और विशेषता खास रूप ले लेवेला। मतलब इसका एक भाषा का जो सुंदरता बढ़ जाता है ना। नागपुरी में बड़ छोट, साथी संगी साथी, नाता गोता, हित अपनाइत सब ले आपन आपन ढंग से भाषा कर प्रयोग करल जाला। इतने नहीं, अनचिन अनजान आदमियों ले, यहाँ तक कि पशु पंछी के बोलाए ले फरक फरक शब्द और भाषा कर प्रयोग होवेला। मतलब हित नात अपनापन जो होता है और अनजान लोग के लिए साथ साथ पशु पक्षी के लिए भी एक अलग अलग शब्द और भाषा का उपयोग होता है ना नागपुरी में। भाव चाहे अर्थ एक के रह तो के रूप में एकदम में बदल जाएला। मध्यम पुरुष वाचक सर्वनाम you, अंग्रेजी में you बोलते हैं ना, हिंदी में तुम, आप कर नागपुरी भाषा में ई लखे प्रयोग होवेला। कैसे, देखिए तीन तरह से ना। पहला है कम सामान्य प्रयोग। तो सामान्य प्रयोग में हिंदी में तुम बोलते हैं, वैसे ही नागपुरी में तो ही बोलते हैं ना, तो। ठीक है। मध्यम पुरुष वाचक एक वचन का सर्वनाम तो कर प्रयोग नागपुरी में सबसे बगरा होवेला, सबसे ज़्यादा होता है ना तो। जैसे तो जाबे, तोरे मन जाबा, तो खाबे, तोरे मन खाबा, उ जाय, उमन जायब, मंगरा जाय, मंगरा मन जायब, सॉरी जाबे। नागपुरी भाषा कर एगो खास अपन वर्ण कर एकला विशेषता भेटाला। लेकिन विशेषता क्या है? केहू आदमी कतनो बड़ चाहे मानिंद होवे, अगर उकर से एकदम अपनैत निकटता कर संबंध रहेला तो सब औपचारिकता दूर हो जाएला और नागपुरी भाषा में ओकर ले सामान्य साधारण मध्यम पुरुष एक वचन तोय, तुम कर प्रयोग करल जाएला। मतलब कितनो खास रहे, कितनो बड़ा व्यक्ति रहे, अगर उससे अपनापन की भावना रहेगा तो वहाँ पर नागपुरी में तोय का यूज होगा ना। अपनैती कर आगू सब बाधा दूर हो जाएला और आदमी एक दोसर से निजता देखाए ले अपनैती ले तोय संबोधन कर प्रयोग करेला। ठीक है। अपनापन, जहाँ पर अपनापन आता है उसके आगे सब बाधा खत्म हो जाता है। रिस्पेक्ट मतलब एक तो, मतलब तो एक, ये भी एक प्यारा वर्ड है। उदाहरण ले बड़ भाई, बाप, माय, बाड़ा, बाड़ा मतलब बड़े पापा ना, काका, नाना, नानी, आजा, आजी मन ले तोय कर व्यवहार आम बात है। आजा, आजी, दादा, दादी। इसने है समाजों कर मानिंद आदमी से अगर केकरो एकदमे घरैया अपनैती है तो ओकरो संगे औपचारिकता संबोधन खत्म हो जाएला और रौरे आपका ठाव में तोय, तुम ना, तोर, तुम्हारा जैसन संबोधन कल जाला। अगर आदमी कितना भी बड़ा हो, अगर उससे थोड़ा सा अपनापन आया तो वहाँ पर ये आपके जगह यानी रउए के जगह तो या तोर का यूज होगा ना। ठाव विशेष में तो एक ठावे तू और बहुवचन तोहरीन, तुहिन कर प्रयोग भेटाला। सेकंड है ख सम्मान सूचक प्रयोग। उसमें था क्या? सामान्य, इसमें सम्मान। नागपुरी में आपन से बड़ कुछ सम्मान देवे वाला बराबरी कर हित ना चाहे अनजान आदमी मन के मान देवे ले राउर, रौरे सर्वनाम का प्रयोग करल जाला। राव, रौ, रौरे के ना, जैसे सामान्य रूप से तो ही खाबे, ठीक ना। अगर सम्मान सूचक में क्या, रौरे या राउरे खाब, ठीक। यहाँ पे ये क्रिया भी बहुवचन में बदल जाता है ना, तो राउरे में और जाबे, जाब में बदल जाएला। ठीक है। अति सम्मान सूचक प्रयोग, ठीक है, ग नंबर। नागपुरी भाषा का सुंदराई एकर में दिसेला अति सामान्य सूचक में। जैसे सम्मानित आदमी, गुरु, राजा, मंत्री, जमींदार, मुखिया, चाहे नाता में ससुर, साई, संबंधी, समधिन, जेठ सारा, जेठ सारी मन ले अलगे बरन कर शब्द का प्रयोग होवेला। इसमें क्या अपने है, आपने कर प्रयोग होता है ना। जैसे रौरे यहाँ तोय कर जगन क्या होता है? अपने या अपने ना। रौरे या तोय का जगह क्या होता है? अपने या अपने का प्रयोग होता है ना। जैसे हजूर आपने खा लाएं, मतलब श्रीमान आप खाएं, इस तरह से ना। दादा साहेब आपने जाबाएं, मतलब दादाजी आप कहीं जाएंगे, मतलब वो ना। हजूर आपने जैसन हुकुम करबाएं, मतलब वही श्रीमान ना। आपने सर्वनाम ले क्रिया में एक वचन कर ठाव में बहुवचन लखी क्रिया का प्रयोग करल जाला। मतलब आपने जब यूज होता है ना, तो वहाँ पे क्रिया का स्वरूप बदल कर बहुवचन हो जाता है ना। देखिए, उदाहरण में क्या है? सामान्य रूप से तोय खाबे और सामान्य में अपने या आपने खाबे, अपने खाबे या आपने खाबे, ठीक है। तो जब अधिक समान सूचक में क्या होता है? क्रिया का रूप बदलकर बहुवचन में बदलता है ना। सामान्य रूप में जब क्रिया एक वचन में होता है, ठीक है। अब आते हैं खास विशेषण का प्रयोग। खास विशेषण के मध्यम पुरुष बहुवचन में प्रयोग होए वाला सर्वनाम तोहरे, तोहे कर बहुवचन तोहरे मन कर एगो रूप कर प्रयोग मध्यम पुरुष एक वचन में करल जाला। मतलब बहुवचन का एक वचन में यूज किया जाता है ना। एकर प्रयोग खास ठाव में खास जाय मन खास रिश्ता ले करना। तोहरे सर्वनाम कर प्रयोग वसई रिश्ता नाता ले करल जाला, जेकर में कुछ अपनैती संगे कुछ आदर देवे कर भाव झलकेला। मतलब कुछ रिश्ता जो है अपनापन है उसमें, लेकिन रिस्पेक्ट के तौर पे ना। जैसे भाटू, सारी, देवर, भौजी, भैगना, गोई जैसन नाता लेना। जैसे उदाहरण में क्या है? भौजी तोहरे तो बड़ा दिदरिक करला, ए गोई तोहरे मोर से ना लागा। मतलब लोग दोस्त को बोलते हैं ना, फ्रेंड को, तोहरे मोर से, तुम मुझसे मत लगो, ऐसा ना। ई लख अंग्रेजी में मध्यम पुरुष वाचक सर्वनाम कर एगो रूप you का प्रयोग होवेला। हिंदी में तुम और आप कर प्रयोग होवेला, मुदा नागपुरी में तोय, तोहरे, रौ रे या राउ रे, अपने, आपने, चार गो सर्वनाम कर प्रयोग होवेला, ठीक है। इस तरह से ये क्लास समाप्त हुआ। अब नेक्स्ट क्लास में हम लोग पढ़ेंगे संज्ञा के बारे में, ठीक है। तो मिलते हैं नेक्स्ट क्लास में, तक के लिए धन्यवाद।